यबला हे यबला। हाँ स्वामी। घुर के पोपीपुर नगरी के चल जा, मन मन तो यबला त पोपीपुर नगरी में रही हो यबला। हाँ। जब तोहर मन में है तो कि हम ये पोपीपुर नगरी में नहीं रहबे यबला। हाँ स्वामी। पुनीतपुर नगर के समाद भेज के माता जी के नहीं कह के भाभी श्री के बतई हो यबला। भाभी श्री के बता के पर घर शादी का के समय बिता ली हो स्वामी। हाँ यबला। एहन बात नहीं बाजियो साहब, ई बात रहती हम गोपी के सीमान पर रात करनेनिया में नहीं दिए स्वामी। यबला। हाँ। यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। कतबो कहबै पोपी नगरी के लौट के नहीं जाम, अहाँ के साथ हम 12 वर्ष के लिख के चल जेबै स्वामी। 6 वर्ष अहाँ, 6 वर्ष हम बिता लेबै। यबला यबला हे जब हमरा मन में है कि तोरो हम संग साथ ला के कली वन भगवान के कोल पूरा करे ले 12 वर्ष के जितिए। हाँ। यबला। हाँ स्वामी। यबला यबला रास्ता में गवार भैंसवार सब मिलते हैं यबला। यबला गवार भैंसवार सब कहते कि ई कोरिया के कर सुंदर धिया के ला के जा रहल है यबला। हाँ स्वामी। यबला के बार भैंसवार सब है सुदूस के मारते यबला। हाँ। यबला स्वामी के बात मानो यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा स्वामी। हाँ यबला। एक बेर कहबे 1000 बेर कहबे पोपी के सीमान पर मर जेबे, लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जाम स्वामी। यबला। सुधीर जी। हाँ स्वामी। यबला अगर तू हमर बात के नहीं माने छो हे यबला। हाँ स्वामी। हमर संग साथ जाए के लिए चाहे छो। हाँ स्वामी। यबला हे जब तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो। हाँ स्वामी। आइए पोपीपुर के सीमान पर जे जे कहबो हम से करे पड़ता। ठीक छै स्वामी। यबला। हाँ। यबला घुर के पोपीपुर नगरी चल जा। यबला हम धर्म के गहबर में, धर्म के गहबर में झाल मदिरा बिसर गलिए ये यबला। हाँ स्वामी। जल्दी से पोपीपुर नगरी चल जा, धर्म के गहबर से झाल मदिरा ला के ये पोपीपुर के सीमान पर ही हो यबला। यबला। हाँ यबला दोनों जीव गए न बजे न कल्ली वन भगवान के कोल पूरा करे ले चल जेबे स्वामी। हाँ यबला। एक बेर ठकलिए कि गोना करा के पोपी नगरी के लेलिए स्वामी, दोसर बेर ठके के बुद्धि लगा देलिए पोपी के सीमान पर स्वामी। यबला। हाँ। अब तोरा हमके ना विश्वास दिलैया कि हम ये पोपीपुर के सीमान पर रहबे स्वामी। हाँ यबला। अहाँ पर से विश्वास टूट गेलै स्वामी, अहाँ जो पोपी नगरी के भेजे ले चाहे छी हमरा साथ सत कए लियो स्वामी। यबला हे यबला पति पत्नी में सत ने है हरगिज ने लौट के जा सके छी स्वामी। यबला पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है यबला। हाँ स्वामी। जब तुमने माने छो त हम ये पोपीपुर के सीमान पर तोरा से हम 1 घंटा के ने 2 घंटा के शर्त कए रहल छिए। ठीक छै स्वामी गजेंद्र जी। यवला। हाँ। जब तू 2 घंटा में पोपीपुर नगरी से ये पोपीपुर के सीमान पर चलिए भो। हाँ स्वामी। यवला तब हम तोरा संग साथ ला के भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस चलनी बन के ला के जेबे। ठीक छै स्वामी। यवला। हाँ। जब तू पोपीपुर नगरी से 2 घंटा मैंने घुस के ये भोहे। यवला। हाँ स्वामी। तब हम तोहर राह के नहीं देखब, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस चलनी बन के चल जेबे। ठीक छै स्वामी। ठीक छै यवला, हम तोरा संग साथ हम ये पोपीपुर के सीमान पर शर्त कए रहल छी। गजेंद्र जी। ठीक छै स्वामी। आए आए का करिया नया वाला है। आहे एक साता करिया नया बला है। आहे दारा दिए दारा हे माता के। आहे धरती हे रामा ये माता के। यब तो सारा सात करियो हे यमना उगले सुरो ओ जबाबा के। यब तो सारा सारा करिया हे बला उगले हो बाबा के। अते तारा साता करिया नया बनाए। आहे बेसरसाता करिया नया भला है। आए तोरे साता साता हे करिया। आहे तोहरे सा साता हे करिया। अब तो आना जानो हे करतई नरक में है मां आसमाने। जब तो रासा छाला है कर वही कर कहूँ यवला। हाँ स्वामी। यवला हम ये पोपीपुर के सीमान पर तोरा से हम 2 घंटा के शर्त के लिए ये यवला। हाँ स्वामीनाथ। जब तू 2 घंटा में पोपीपुर नगरी से ये पोपीपुर के सीमान पर चलिए भो यवला। हाँ स्वामी। तब तोरा हम संग साथ ला के भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस के लिए बन के जेबे। ठीक छै स्वामी, हम 1 घंटा में आबि रहल छी। ठीक छै यवला, जल्दी से जा। आए हे एक को सजैबै बाबू सब ये कोसा नहीं दोसर बोले रे जा। चल हे रे कोसा रे दोसर बोले जा। रे जान रे जान चाली रे भेली आई कॉपी पुरना हरियो रे जा। हे एक कोसा जय बाबू साता कोसा के बाबा। हेलो। बाबा जब जब आबै छै लेने भागि जाइ छै। ए हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। आ देख सती अबला के धर्म के गहबर के लिए झाल मंजीरा के लिए। हाँ। ए हो पवन वीर। हाँ, गुरु महाराज। ज्योति भक्तिराज से 2 घंटा के कॉल का के आ सती अबला धर्म के गहबर ये ले झाल मंजीरा के लिए। हाँ। ए हो पवन वीर। हाँ गुरु महाराज। ए हो पवन वीर, धर्म के गहबर से अगर झाल मंजीरा उठ जाता ऐसा धर्म के नाम न हेता। चला पवन वीर। केना जेबै बाबा यो? एने सुनियौ ने बाबा। तरका दकना तरकल जाइबै, बिजली दकना छटकल जाइबै, सुना सुना पवन वीर सुना। ए तरका दकना तरकल जाइबै। ए तरका दकना तरकल जाइबै, बिजली जकना चमकल जाइबै, बरसा जकना बरसल जाइबै, गोपी बुरा नगर के होते बै। अहो भगती के रसियावा निर्मोहिया छालै हो बाबू कालिए हो दाम। ये भगती के रसियावा, ये भगती के रसियावा, बाबू सब आवाला है घरे, ए धरा। हे हो चाल चाल हनुमान, हे हो चाल चाल हनुमान, पवन वीर चाल हो मोपी पूरा हे हो गाम। जुबी ये बचाही मैया पोपी पूर्णा करवा रख्या लोनमा अरे झूमारी। जुबी ये बचाही मैया पोपी पूर्णा करवा रख्या लोनमा अरे झूमारी। जुबी लगे आई, जुबी लगे आई, पोपी पूर्णा करवा रख्या लोनमा अरे झूमारी। एका कोसा नहीं बाबू पसरा दरबार रख्या लोनमा अरे झूमारी। एका कोसा नहीं बाबू पसरा दरबार रख्या लोनमा अरे झूमारी। ए हो पवन वीर। हाँ गुरु महाराज। यह छियै धर्म के गहबर। सती अबला धर्म के गहबर में झाल मंजीरा के लिए गेलै। हे हो पवन वीर। हाँ यो बाबा। हे हो पवन वीर, शक्ति से माया निर्माण कऽ दै छियै। सती अबला 2 घंटा के कॉल कलकै। हे हो पवन वीर, आइ हाँ गुरु 3 बाबा। घंटा के कॉल के आइ 3 घंटा एक बजरी के मार नहीं खोलबै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। जब तक सूरज अस्त न हेतै, जब तक सूरज न उगतै, तब तक हम बजरी के मार नहीं खोलबै। आइ 3 घंटा के लिए हम बजरी के मार लगाए दै छियै। आहो माया ते हो निर्मावै, पवन बिन निर्मावी हो बजरी हमरा हो के बाण। आ बाबा। आय धर्म के गहबर में माया निर्माण कर दिलियै है। बजरी के बार नहीं खुलते जब तक सूरज नहीं उगते। एहो पवन वीर। हाँ बाबा। ज्योति भक्तराज के सत पूरा भए जेतै। ज्योति भक्तराज केली बन के चल जेतै। सती अबला पोपी के सिमान पस आपस घर चल जेतै। तो चलू चलू बाबा, अपना गहबर के चलियो, इंद्र लोक चलू। पवन पवन के नया विधाता दलकै निरमाय। पवन पवन के नया विधाता दिलकै निरमाय। होय पवन पवन के नया विधाता दलकै निरमाय। पवन पवन के नया विधाता दिलकै निरमाय। ओ चांद सूरज सत भैया राय। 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 हनुमान खबन दान बोल भैया राम राम। राम राम। होय राम राम सीताराम। भगवान ठाकुर जी। हे बाबू सा। हो समाज बाबा, हो धर्मराज बाबा, एक बालापन से।